अनूप भैया कहो उधारी भाई। हमारा लागता नु कि बिहार के कबो विकास ना हो पाई। काहे? अब का कहीं देखते बड़ो बिहार के कपार पे चुनाव आ गइल बा। ए चुनाव में बिहार के जी जनता बा जहाँ जहाँ कमाए गइल हुई ओहिजा से अपना जात बिरादरी के वोट देवे खातिर ट्रेन में रिजर्वेशन के टिकट कटा आई। अगर ट्रेन में रिजर्वेशन के सीट ना मिले नु तो जनरल में घुस आई। अगर जनरल में सीट ना मिली तो लाइटरिंग के बोगी में बैठ आई आके वोट दे अपना जात आ बिरादरी के वही तरह बिहार से फिर जहाँ से आयल हुई वही जाई। सही कहत रहो उधारी भाई। जब तक बिहार के लोगन के अंदर से अपना जात बिरादरी के नेता के वोट देवे वाला कीड़ा मरी है ना तब तक बिहार के विकास संभव नहीं खे। तो भैया तू बुझत नहीं खा जो नेताजी लोग बानू वो बिहार के जनता के नस पकड़ ले बा। मंच पे जइहा सा नेता आ कहिया सा एक बिहारी सब पे भारी। ये तने सुन के बिहार के जनता फूल के गुलौरा हो जाई। छोड़ा मर देता नहीं, हमने के अपन काम कर जाओ।